चले। एला चुटे रहिबे त कइसे बनही? जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ। अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब गोठ अउ पानी मतलब हाथ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दोनों रानी के बाल बच्चा नइ हे। मनोरमा रानी के मन उदास हो गे, मालिक, एक झन आप ला मैं पुत्र नइ दे सकत हों, अब आपके बाद ये अयोध्यापुरी के राजा कोन बनही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे नारी के जीवन में पुत्र नइ हे, वो माता मन ला अब्बड़ दुख भोगे लागथे गा। दुनिया ताना देथे, बंझली हे, एकर हाथ के पानी पीना पाप हे, एकर घर लोग लइका ल जान नइ दे, झन जाव रे, नइ हे ते का जाने, कइसे, ए काकर लइका हे? एला धरो नहीं वो, ढीले हो। चल ले गोदा। अउ लाइन वाइन के कारबार हे, वायर वायर कटे रथे, गड़बड़ हो जाथे। अउ ओकर दई कर ले, दे नहीं सकस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता के आत्मा दुखत हे, रानी हा दूसरा के लोग लइका ल देख के रोय गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे भगवान, मोरो कोख ला फरिया देते, कम से कम एक झन तो पुत्र दे देते। कहिके रानी के आंख से आंसू टपकत हे। ओतकी जुवार राजा कछेरी ले वापस आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ध्रुवसंधि राजा देखिस रानी के आंख से आंसू बरसत हे, कहे लगे, रानी, का चीज के दुख हे तोला? राज हे, पाट हे, धन दौलत, कोई प्रकार के तोला कमी हे का? कथे, कहे लगे, महाराज, तोर दया से मोला कोई चीज के कमी नइ हे, लेकिन नारी जीवन में एके ठन कमी का, पुत्र नइ रहय नहीं तो नारी ल ताना देथे दुनिया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतक दिन हो गे, मैं रानी बन के आय हों, आप ले एक पुत्र नइ दे सकत हों कहिके रोय लग गे गा। अउ रोइस तब राजा धर्मात्मा हे, राजा कहे लग गे, मैं तोर कर रोहूं, ते मोर कर रोबे, त दुख के हरण नइ होय, निवारण नइ होय। तब जे दुख के निवारण करथे, तेकरे दरबार जाबो, चल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कहाँ जाबो माँ? हे नी? कहे लग गे, अरे माता जी के दरबार पहुँचबो, दुनिया के जगत जननी हे, त कम से कम हमू वाला ते एको झन दिही। तब माता जी के दरबार पहुँचे लग गे। शेरा वाली माँ, जोता वाली माँ। रानी राजा दोनों चले लग गे। पूजा पाठ के सामग्री धरे हे। माता मनोरमा मर्यादा से मुंह ढांके, माता मन के मर्यादा। एकरे सेती आप मन ला देवी कथे, देवी। हमन ला नइ कहे, देवा मेवा कहे। छोकरा मन ला कथे का? माता मन ला कथे देवी। गली में जात हस, मुंह ढांक। पानी जात हस, मुंह ढांक। भात साग परोसत हस, मुंह ढांक। तीजा जात हस, ते मुंह ढांक। ए दे। त आजकल कहाँ पाबे? नावा नेवा नीन आथे ते ढांके रथे, गड़प। बिजली खंभा म झपा जाय। अतक नावा नेवा नीन बहू हा, आठे दिन होई तहन बहू टकरहा, आठे दिन होई तहन अतका, एका कनी टंगात हे भाई। 15 दिन होई तहन अतका, एक झन लोग लइका होई तहन। कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे ला। मर्यादा नाम नारी। कइसे? महाभारत में द्रौपदी ला शैलेंद्री कहि दिस। दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री, मुंह कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री, मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी। तुमन ला नी कहा दाई हो, नी आहे तेला कहात हो। अतकी आदमी थोरे हे का, केसरा मऊ हे, कई झन आएच नहीं। अच्छा नहीं आ, वह कुड़ेरा वाला आते हे, मैं नी जांव बहिनी, खातो तान सुतो रे हव, वो सुतेच बर जनम धरे हव। अरे एको कनी त आ जा, ये माता मन के मर्यादा, ये मुंह ल अइसे ढांकना, मुंह ढांके हे, अउ पूजा पाठ के सामान धरे हे, बड़े रानी मनोरमा, कइसे? अउ पूजा पाठ के सामान धर के झम्माक झम्माक निकलिस, वो तो राजरानी गा, हाँ, ये मर्यादा पहिरे के घलोक मर्यादा हे, ये कपड़ा के। कइसे? तब तो भारतीय नारी मर्यादा ल सब देश विदेश वर्णन करत हे। भारतीय संस्कृति ला, ये भारतीय संस्कृति मुंह ला ढांकना। हव, एक झन ला ते 30 रुपया के लुगरा ल दे दे, अइसे मर्यादा से पहिर दिही नहीं। हाँ, वो कपड़ा हल्का हे, लेकिन मर्यादा थोरे हल्का हे भाई। मर्यादा से अइसे पहिर दिही। हाँ, वो 30 रुपया के लुगरा हे, कहिके ते नहीं जानस, अतक सुंदर पहिर दिही। क्या बात है सर, क्या बात है सर। अब एक झन ला ते 5000 के लुगरा ल दे दे, वह हम रोपा लगाय जात हन के सनिया हदिया। वो तरीका च नहीं हे, तब कइसे कर? त कपड़ा ऊंचा होय से कहीं नहीं होय भइया, हे नहीं, तोर मर्यादा सही रहना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल हमन बड़े बड़े लुगरा लेथन, कतका के आवा? 4000 के बहिनी, अब अइसे देखबे त वह केसरा के वो पारा दिख जाय। वो नेट लुगरा ल पहिरबे ते हे, वो कीमती का पेन्ना जाली हे। आजकल उसने निकल गे, का लुगरा नान हुओ? नेट लुगरा। कइसे? तरिया म खेलथे तेर गिरनेट कथे। जाली ला, ओमे कोतरी फंसथे, नेट लुकरा म छोकरी फंसथे। ये दुख के कारण हे, मैं बता देत हंव। भले अभी हांसी आत हे, कोनो बहिनी बेटी के इज्जत बिगड़थे नहीं, ततका जुआर रोवासी आथे। हाँ, ये बात ला गौर करे के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, हमी मन अपन घर के बेटी बहिनी ल उसने पहिराबो, कइसे? सीता माता असन अतका मर्यादा म रहिस, तेकर तो हरन होगे। त आजकल दोकहा रावण के कमी नइ हे, मैं बता देत हंव। तो ध्यान लगा के, हे नी, मर्यादा ल बचा के भारतीय संस्कृति ला आगे बढ़ा के काम करना हे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली के माता मन हौल ब्लाउज पहिरे, ब्लाउज पोलखा वो, मुड़ी ला डोरो। इहाँ ले, इहाँ ले पोलखा पहिरे। हाँ, कोहनी तोपा जाय, अतक धुन। अउ अब के हे? जतका छोटे हो जाय, एक कनी टेलर बढ़ा दिही, तेला कथे, "आई, अइसे नइ काटिस हे, अइसे।" वो तो कैंची धरे, कतका कबे ततका काट दिही। ओकर का जाही? ओला सिलाई से मतलब। मर्यादा काकर जाही, हमरे जाही का? त बहू बेटी मन ला संदेश हे, हाँ, जवान साथी मन ला संदेश हे कि घर के लक्ष्मी ल कइसे हमन ला पहिराना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखत हो नहीं वो दे, ओकर दुनिया म दुर्गा दाई वो, ओला देखथस, वहा दे ल कहत हंव मैं, वो कोनो मइनसे ले अंगरी नहीं बतात। दुनिया म ओकर पूजा होथे, काबर होथे? केवल मर्यादा के सेती। ये बड़ी अच्छी बात कही आप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो देवी दुर्गा ल बइठारे 9 दिन बर नहीं, त ओला देख के पूजा करो, प्रसाद खाओ, घर जाओ वाला बात नहीं। हाँ, मैं 9 दिन ले उपास रथंव। त कतका नहीं, रात रात के खाथों कहा। ओला दिन भर खाना त ओला कइसे वो मर जाय कहाथे का? आजकल उसने उपास हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन उपास रथे, हमन कई जगह जाथन, अब शुरू होगे आज नवरात्रि, तब पहिली जाबो त आरती पहिली चल देबो, अब जाथन त कई झन आरती करत रथे। हव, आरती कतक सुंदर हे दुर्गा माता के। जय अम्बे गौरी मैया, जय श्यामा गौरी। त तू उपास हे वहाँ। उपास रहोइया ह आराम से करही कथस, कतका जवान टूरे ते इहाँ। रात रात के खाथों बहिनी कहे, वो दिन भर में माड़ी माड़ी ठेसात, कइसे करही? कइसे? वो उपास रहेल कहत का तोला? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जगत के माता हे, हे नी, उपास कोन ला रहे के? अउ कते मन उपास रथे, जे मन लिड़िंग लाड़ंग हे ते मन। अरे जेकर भाई शरीर बने हे, मोट डांट हे, उठे बइठे नी सकत हे, ते 9 दिन ले झन खाय, एको कनी ससक जाबे। त जेला ज्यादा भोजन के जरूरत हे, ते टप नी तपत हे उपास। उपास के मतलब का? लांघन ल उपास कथे का? उप मतलब समीप, अउ हिरदय में भगवान के वास होगे, ओकरे नाम उपवास। हाँ? हमन ल कई झन कथे, "तुमन उपास रख, खा के बइठत हन, तिहां ढिल्ला हो जात हे। अउ उपास रहो, त कोन जनी का होही?" कइसे? कर्म के नाम उपास हे दादा। उप मतलब समीप, अउ हिरदय में भगवान के हाई वास होगे, ओकरे नाम उपासना। कइसे? उपास कोन ला रहे के? जेकर शरीर ज्यादा बढ़ गे हे, हे नी? त 9 दिन ले झन खा, तोर लेवल में आ जाबे। त लिड़िंग लाड़ंग हे, ते मन मारत हे, त अपनी तपा। 9 दिन में त नवरात्रि रथंव, हव, दसरहा के दिन बाटल चघाबे दुखई। तमाशा कर। उपास रहिस बहिनी, पट ले गिर गया हमर लइका। वो दुर्गा दाई किहिस हे, उसने हो जा कहिके। 10वां दिन में बाटल चघाबे कहिके। अइसन नहीं। कइसे? सद्भावना रखो भाई। माता जी, वो दुनिया के माता हे, अउ लइका मन लांघर रबो त ओकर आत्मा जुड़ही वा। मैं साधारण बात बतात हंव आप मन ला, सबके गोद में बालक हे अउ लइका बिना खाए सूत जथे त तुमन खाथो? कोन हे हाव कथे ते? लइका बिना खाए सूत जही त महतारी भोजन पही का कथे? हे नी? ले निया खा ले, कथे नी खान बहिनी, हमर लइका बिना खाए सूत गे हे अउ दार भात ला दे, हम पलंग खाल्हे राखे रहिबो, हमर लइका उठही तहन खवाबो। जब तक महतारी ओ लइका ल भोजन नी पवही, तब तक ओकर आत्मा शांत नी होय। कइसे? हाँ, ये ममतामयी माता हे, जे अपन लइका ल खवही, तब अपन खाथे। कइसे? अउ कई झन मन भैंस मया खोथे। लइका सूत गे त खाना, लान, दोकहा सूत गे, तेकर सन में मरत रबो हमन। हव, हउर हउर बोझही वा। उला भैंस मया के कथे। कइसे? भैंस उद्दे पर्रू जमने हे, अउ भैंस ल ढील दे, अच्छा चारा मिलही नहीं तो 3 दिन ले नहीं आय, पर्रू मरे सरे दिखे जाय। त कई झन माता मन उसने, हाँ, हमर गांव डहर कहत भई, इहाँ नी कहंव दाई हो, तुमन गुरी गुरी झन देखो, तुमन तो ममतामयी माता हो गा, तब तो कथा श्रवण करे ला आए हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माँ तोर ममता जग मा हे महान वो। माँ दुर्गा के दरबार पहुंचे लग गे, सुंदर दुर्गा जी के आराधना करे लग गे। माँ, एक झन तो मोला पुत्र दे देते, अइसे कहिके पूजा करे लगे हे नहीं ता, सउत रहे सउत, हिजगा में वहू चल दिस पूजा करे बर। कई झन मन हा, है नी, मन में श्रद्धा नहीं रहा, दूसरा जाथे त अपनो चल देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहाँ जात हो महाराज? कथे, हाँ, माता जी के दरबार जात हंव। हाँ, अई मन का मांगही, का दई, हमू जाबोन की। अउ यहू चल दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान, हाँ, के दरबार में कभी भी जात हो तो भावना सद्भावना रहना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जो इच्छा करिहैं मन माही, अउ हरि प्रसाद कछु दुर्लभ नाही। भाव से जाबे त तोला, सद्भावना से जाबे त उसने फल मिलही, अउ कुभाव से जाबे नहीं तभो भगवान उसने फल देथे। चाहे कहाँचो जाव, है नी, सद्भावना हो तो सद्गति मिलही, कुभावना रही तब दुर्गति होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे भाव लेके जाबे उसने भगवान तोला फल ल देथे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब बड़े रानी ते याचना लेके पहुंचे हे अउ छोटे रानी रहे ते मन में कुभाव लेके पहुंचे। हाँ, ये मांगही त एकर ले हम कम थोरे हन, हमू मांगबोन कहे। अब राजा रानी, हाँ, हाथ जोड़ के खड़े होए त बगल में वो लीलावती घलोक आ गे, है नी? नाम लीलावती हे, लेकिन मन ह कपटी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आराधना करे लग गे, आंख से आंसू बरसत हे राजा अउ रानी के। एक झन तो पुत्र दे देते माँ, आराधना करे लग गे। यहू हा हाथ जोड़े, अब एकर मन में कोई भावे नहीं हे, थोरे आंसू निकलही रे भाई। कइसे? हाँ, खड़े, हाथ जोड़े। हाँ। माता कृपा हो गे, पुत्र, है नी, याचना करत हे, तब कहे लग गे, हाँ, राजा ल महाराज, का याचना बर आए हो, का चीज मांगना चाहत हो? कथे, रानी, दूदी झन हो, तुंहर कोख में बाल बच्चा नहीं, एकर सेती बड़े रानी पुत्र मांगे बर आए। अइसे कही तब अपनो, हाँ, देखा सीखी, हाँ, हमू ल देबे दई कही। है नी? हमू ल पुत्र देबे। अब एकर पुत्र आ जाही त इहू राजा बन जाही। तेकर ले मोर पुत्र आ जाय, मोर बेटा राजा बने। देख, पुत्र मांगे बर मांगत हे, लेकिन भाव ह कुभाव हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता के दरबार में भाव कुभाव से लेके गे हे, तब ले इच्छा ल पूर्ण करही ना। हाँ, जे मंदिर में चल देथे, हाँ, त ओकर इच्छा पूर्ण होथे, तब ओकर दरबार में सब जाथे दाई ददा हो। तब मंदिर में आया माता रानी के भवन। सुंदर दोनों रानी आशीर्वाद प्रदान करके, हाँ, वापस होथे गा कहाँ? राजमहल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजमहल वापस होइस हे त द्वारपाल मन सब खड़े हे। राजा घर के बात हे जी, हूँ कहत रे, रे कहत तलवार, टोपी लगे, खाकी पहन, अउ द्वारपाल मन कटमट कर दे भाला ला। काबर? अंदर से कोई बाहर ना जा सके, बाहर से कोई अंदर, बिना आर्डर। अउ जबरदस्ती जाबे त गेट आउट कहिके भोथ दिही, पोटा ल भसका दिही। ये थोरे हमर तुंहर घर, कहाँ जी मंगलू कहिके भस ले खुसर जाबे, पूछे लागथे राजा राठी घर। देखिन राजा ल त तो भाला ल टार दीन, प्रणाम करे लगे, जोहार महाराज। हाँ, प्रणाम रानी माँ कथे, खुश रहो। अब दोनों झन पहुंचे हे, अपन अपन महल चल दीन। बड़े राजा, बड़े रानी अउ राजा दोनों महल में निवास करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीतत हे। A few moments later. भाई, माता का आशीर्वाद हे, गर्भवती होगे। कोन? हाँ, कोन गर्भवती हे? हाँ, बड़े रानी मनोरमा। प्रेम से बोल दुर्गा जय। बड़े रानी मनोरमा गर्भवती हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के दया देखो, दोनों रानी लीलावती घलो गर्भवती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गर्भवती दोनों। भगवान के वरदान हे, दो समय वरदान हे माता मन ला। एक समय शादी होही ते समय, चाहे गरीब घर के लड़की लड़का हो, है नी, वो दुल्ही दूल्हा बने हे त ओकर ले सुंदर नी दिख सकत हे। चाहे गरीब घर के दुल्ही दूल्हा बने रहे लइका मन, ओकर सामने में कतको पोशाक पहिर के जा, तोला कुकुर नी पूछे। वो पूछही त केवल दुल्ही दूल्हा ल देखथे आदमी। अउ जा रथे बराती तेला देखथे? कइसे? केवल दुल्ही दूल्हा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दूसरा वरदान माता मन ल कते में, गर्भवती रहिथे ते समय अति सुंदरी, चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील, अइसे मनोरमा रानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लग गे, है नी? 1 महीना, 2 महीना, 3 महीना, 4 महीना, अउ गर्भवती हो ते माता मन अच्छा चीज के अनुसरण करो, भगवत कथा श्रवण कर, रामायण के पाठ कर, गीता का अध्ययन कर, तो लइका धर्मात्मा होथे। हव। त आजकल कहाँ पाबे? अइसन नइ आ, गर्भवती ते माता मन ल कहि देबे, अइसन ना, कथा सुने ल, मैं नइ जांव बहिनी, मोला अंधोरती आथे ते। हम कते कर बइठे रहबो, नइ सकन। हाँ, भले वो टीवी ल देखही, आ, बचाओ! हाँ, ओला देख, तोरो टूरा उसने ढिसही अही त। कइसे? त तो कई झन लइका मन ह, वो जनम धरथे, वो फाइटिंग मारथे गा। है नी? हाँ, आई, आई, कइसे करथे या? कथे, तहू देखे दुख आई उसने। जइसे जइसे दई बाप, तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुआर, तइसे तइसे खइरपा। दई ददा मन के ठिकाना नइ हे, त लइका बने बनही का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो संस्कार ला बचपन से बनाना पड़थे। महतारी गर्भ में उही कर ले संस्कार ह बनही, अउ बाढ़ गे तब सुधारहूं कबे त नइ बने हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? तो गर्भवती ते माता मन अच्छा चीज के अध्ययन करो। हाँ, भगवान के बाल रूप के दर्शन कर। कइसे? तो राम कृष्ण जइसे, हाँ, सुंदर होही। हाँ, दुर्गा के आराधना कर, सरस्वती मैया ल देख, तो बुद्धिवती होही, बलवती होही, कन्या होही ते, बेटा होही त राम कृष्ण जइसे होही। कइसे? हाँ, त आजकल कहाँ पाबे? वो कमरा मन में सुतथे तिहाँ भगवान के फोटो नइ रहे। हमन फोटो लगाथन घर में, तेकरो कारण हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तो भगवान तो हर जगह निवास हे। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। सबसे कर लो प्रेम जगत में, कोई नहीं पराया है। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। राम कते कर नइ हे, भगवान कते कर नइ हे। कइसे? जतका माता हो, तेमन सब दुर्गा के स्वरूप हो, अउ जतका पिता हे, तेमन सब देवता के स्वरूप हे। त सब में भगवान हे, अउ तोला फोटो लगाए के का जरूरत हे? त फोटो लगाथन, तेकर कारण का हे? ओमे संस्कार ह बनथे। पति पत्नी शयन करत हो, तिहाँ राधा कृष्ण के फोटो राख। कइसे? तो राधा अउ कृष्ण जइसे प्रेम होही। सीताराम के फोटो राख, तो सीता अउ राम जइसे प्रेम होही। शंकर जी अउ पार्वती के फोटो राख, है नी, अपन पति पत्नी कक्ष में, हाँ, खोली में वो सुकुरदुम हो जात हो। कमरा में काला खोली कथे या कहे, कई झन नइ जाने। हाँ, वह पुराना जमाना के गोठ हे, वह खोली हे। अब तो कमरा हो गे 12 बाई 12 वाला। हाँ, बेडरूम में कथों, आप समझ आथे? हाँ, जिहाँ शयन करथो, तिहाँ भगवान जोड़ी वाला फोटो, पति पत्नी में, राधा कृष्ण, सीताराम, उमा शंकर, लक्ष्मी नारायण, अइसे फोटो राख। तो पति अउ पत्नी में अगाध प्रेम होथे। कइसे? ए, कुंवारा छोकरा ह, त बजरंग बली फोटो राख। कइसे? जय बजरंग बली कबे बॉडी बिल्डर बन जाबे। त वह दौड़ाथे रोड भर, हाँ, गिली बिली होके, वो दौड़ाई में सुखा जात हो। गजब बेइज्जती है। कइसे? कम से कम आचरण ल त बना के दे। हाँ, दुर्गा माता, शारदा मैया के जवान कन्या मन फोटो राखो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सरस्वती ल देखबे, है नी, बुद्धिमती बनबे। हाँ, दुर्गा ल देखबे, बलवती बनबे। हाँ, जवान कन्या हो ते मन दोनों फोटो राखो। अउ नान नान हो, पहली, दूसरी, चौथी वाला मन ह गजानन के फोटो राख ले। त गा, है नी? बड़ा कृपा कियो गणराज, पप्पू पास हो गया। बड़ा कृपा कियो गणराज, पप्पू पास हो गया। त गा, है नी? पहली कहाँ के समिति में भी तीजी दुर्गा भला बइठे सियान मन। वहू हा गांव भर में एक ठन दुर्गा, अउ गणेश वणेश के कोई रोल नइ रहय। लइका मन पठेरा पठेरा मढ़ाय गणेश ल, वहू ह पालिश वाला नहीं, खसर्रा गणेश। कन्हो बखरी डहर के मुंदगा मेर मढ़ा दे, पानी गिरे हाथ टूट जाय त ओला भीतरान। हमी मन खुदे उसने करे हन। एक जगह गे रहन कीर्तन में, वहाँ मुनगा में राख फेंकथे नी, राख, ती मेर गजानन मढ़ाय रहय लइका मन। अब पढ़ के आय, आरती करे, खीरा ल चाने अउ खाय, पानी गिर दिस त एक धार के हाथ ह टूट गे गा। अउ ओला भीतरात रहय लइका मन, हमन कीर्तन में चल देन, कइसे करथो? कथे, "नी गा, गजानन बइठारे रहे।" कहाँ? वो मुनगा के तरी में। तै कइसे हो गे? एकर हाथ टूट गे। तै एला कइसे करहू? कथे, "काड़ी में कोचकबो ने।" अब कहाँ करहू? कथे, "अभी पानी गिरत हे ना, ओला गोड़ा तरी में राखना हे।" पहिली एहे बने कोठी, अउ कोठी बने तेकर गोड़ा, गोड़ा तरी। तभो ले भगवान ह प्रसन्न रिहिस नी। आज तो अइसे कृपा हो गे, त गांव गांव गणेश, पारा पारा, घरो घर गणेश हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही बात हे भइया, भाव ह तोर बने रहय, हे नी? हाँ, वो लाइट डेकोरेशन अउ वहाँ सजाबे तेमे प्रसन्न नइ होय भगवान, तोर भाव बने रहना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़ा कृपा कियो गणराज, पापू पास हो गया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।